सदा खुशूं ऐं खैर जिते संतन जा तई पैर उते सदा खुशियूं ऐं खैर अंदर ॿाहिर हिकु ई आहिनि फंद नाहे कोई फेर अंदर फंद नाहे कोई फेर जिते संतन जा तई पैर उते सदा खुशूं ऐं खैर संत जिते ता पेर घुमाइनि भरजी वञनि त भंडारा भरजी वञनि त भंडारा उते मालिक जी तई महर उते सदा खुशूं ऐं खैर भजन वॾुआ जी अरदास तेरे पास कारज रास दुख दूर इच्छा पूर्ण पंख जूर लेखे लगे रखना गुरु नानक नाम चढ़ंदी कला सर्व काबला हे दातार गुरु गरीब नवाज सच्चा पातशाह इन गीता जे घर में उहे सभु निवाज आहिनि हिकु दफ़ो उहे निवाज आहिनि जो पंहिंजो पाण वेठा जख मारनि हे दातार न छोकिरे खे वॾी उमिरि ॾिजांइ वॾी हयाती ॾिजांइ सदाई लाइ पढ़ंदो रहे 1 नंबर ईंदो रहे अनंदन जा भंडारा भरपूर तो कया बि थी कजांइ बि अॻिते सदाई ख़ुशियूं करे छोकिरो वीचारो अहिड़ो थी वञे जो सभई पाण ई अची करे हिन खां सलाम करनि आयो लाल कयो झूलेलाल जो जना गुर शरण में बैठ करे अरदास कहे कंहिं दास की पूरन करी आश दुख सर्वई दूरो लगे न जम की त्रास कार जो वन रास संसे कोई ना रहे जिंदा बारू जग में उडेर आयो पलो पंचन विच में आग लगायो दर खोले दरबार जा माण्हू मुकाई सदुरा ॾ सॼा रही त वाट ते वाधायूं वरियूं गीता जा ॿाहिरि बि मंगाए पण हाणे भॻवान वरी बि असां कोई लाॾा ॻाराईंदा तुंहिंजे दर ते अची निहंदा सदाई ख़ुशियूं ने चारई तरफ़ महर कर चारई तरफ़ खैर भगवान की जय।